अगर आप भी चाहते हैं दंगल म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो रेड कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मोहड़ो में नया यार कोरिया मोहड़ो में नया यार कोरिया रिकॉर्डिंग डीजे विकास राज स्टूडियो म्यूजिक डायरेक्टर दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा। कह के शादी न हमारा से कोई मजा मार के निदारा भइल कह के शादी न हमारा से कोई मजा मार के निदारा भइल हमर वो कौन रहे झका सजोरिया हमर वो कौन रहे झका सजोरिया मोड़ो में नया यार कोरिया मोड़ो में नया यार कोरिया बाहर रोतनी दिल हमरा टूट गइल राइडर थारू से साथे अब छूट गइल ए सखी बाहर रोतनी दिल हमरा टूट गइल बिकी राजा से साथे अब छूट गइल अब नलाई बुझे चल जाई बहुत भोरिया अब नलाई बुझे चल जाई बहुत भोरिया मोड़ो में नया यार कोरिया मोड़ो में नया दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा।